कहतरी कि अब किरवा के तोसक पर ना सुताई चटाई मिलने बनी। हाँ अबे अल्लाह तीन राउर गिन ले बानी, अबे अल्लाह तीन राउर गिन ले बानी, रौरला चटाई हम बिन ले बानी, रौरला चटाई हम बिन ले बानी। तरीका आई राजा जी। हाँ लगे आई तबे जानत पानी कतना जोश में, लगे आई तबे जानत पानी कतना जोश में, लगे आई तब हम जानब गिरवा कतना जोश में बानी। हाँ हाँ पूरा महीना रहब हम मद होश में, पूरा महीना हम रहबी मद होश में, आखी के नींद हमर छीन ले बानी, आखी के नींद हमर छीन ले बानी, रौरेला चटाई हम पीन ले बानी, रौरेला चटाई राजा पीन ले बानी। रजऊ कहले बड़े जे आई जीवतिये में आ जाती, बाकी जीवतिया में ना दशहरा बिताइए के आई। तो सजनी कह तरीका का कहतरी आइए दादा ई रौरा मत चिंता करी, हमरा के उठलाली ना चाहे, कान के बाली भी ना चाहे, लेकिन रौरा आवे के जल्दी कोशिश करी ओया से। कह तरी नकवा में नथनी पहनाई रौरा बाली, ओठवा में लाली हम लगाई हाली हाली, ओठवा में लाली हम लगाई हाली हाली, रौरा जानी सोचब सब कीन ले बानी, रौरा सोचे के नहीं खे जो हईली आई भौली ना ना रौर दे ही आवे के चाहे, रौरा जानी सोचब सब कीन ले बानी, रौरले चटाई राजा बीन ले बानी, रौरला चटाई राजा बीन ले बानी। ए राजा जी बताई रे अभी कहाँ बानी? अरे हम अभी कटक में बानी। आइए दादा ओजे रह तनको हमार चिंता नहीं खे रहा, कैसन आदमी बानी जे रह तनको हमार मोह दया कुछ नहीं करत ना हो, हमरो मन पसिजता अब अइबे करो। वाह ऐसन बात मत कही दादा। कहतारी पिया जुगुल जारी हमार मन भइल चोट, धन हरे जुगुल बाबा, पिया जुगुल जारी हमार मन भइल चोट, जल्दी से आई राउर छोड़ दी कटक, कटक छोड़ दी, जल्दी से आई रौरा छोड़ दी कटक, उड़ीसा में पड़ला।
अब की हम चटाई पर सूते के तरीका रुआ के बताई। कैसे होई काम सब हसीन ले ले बानी, कैसे होई काम सब हसीन ले ले बानी, रौरेला चटाई राजा बीन ले ले पानी, रौरेला चटाई राजा बीन ले ले पानी, रौरेले चटाई राजा बीन ले ले पानी।